पहिर के सड़िया करिया रे लागत। भोजपुरी इंडस्ट्री के सुर सम्राट पावर स्टार पवन सिंह के चर्चा अब हर एक दिन होता। हर एक दिन पवन सिंह एगो नया लकीर खींचता और वही लकीर पर सब कोई रेंगता। ये बात हम सही कहते हैं भाई। पावर स्टार पवन सिंह के एगो बहुत ही प्यारा बहुत ही लाजवाब गाना आइल बा, जौन गाना के नाम हो कजरा मोहब्बत वाली। ये गाना मात्र 8 घंटा में 3 मिलियन पार कर दिले बा। ये पावर ना हता का हो, ये पवन सिंह के पावर है, पवन सिंह के फैन के पावर हो। ये पावर देखले ना तना कि भाई गाना हाईलाइट हो गई, ट्रेंडिंग में आ गई भाई। इंस्टाग्राम पर सही ट्रेंड करता, यूट्यूब पर सही ट्रेंड करता। पावर स्टार के भाई पब्लिक एगो अलग नाम दिले बन, पावर स्टार, पावर हाउस, ग्लोबल स्टार, का नाम दे दिले पब्लिक। आम बात बाटे, सब कोई के मिल जाई नाम। पवन सिंह के ई गाना धूम मचावता, हर एक जगह धूम मचावता। कजरा मोहब्बत वाला धूम मचावता, जो गाना के लिखले बन आशुतोष तिवारी और एक म्यूजिक कंपोज के प्रियांशु सिंह। आशु प्रियांशु के जोड़ी पवन सिंह खुद कहलन, आशु प्रियांशु की जोड़ी अच्छा पवन सिंह गा देस तो गाना मार्केट में ब्लास्ट ना हो, ऐसा तो होइए ना सकेला भाई। और इमें फीमेल गायक गई बड़ी शिल्पी राज। शिल्पी राज के तो कोनो जवाबे नहीं खे भाई, कोनो जवाब नहीं खे। भोजपुरी इंडस्ट्री के फीमेल वर्जन में किंग गई शिल्पी राज। इनका से केहू भी पंगा ना ले सकेला फीमेल वर्जन में। बात सही कहते हैं भाई, कहा कि शिल्पी राज आए दिन पावर स्टार पवन सिंह के बैक टू बैक पवन सिंह के साथ लगातार गाना होता और मार्केट में एकदम गाना आग की तरफ फैलता भाई। शिल्पी राज के भी इग्नोर नहीं करेगा, काहे कि शिल्पी राज भोजपुरी के जितना भी कलाकार बड़ा सबके साथ शिल्पी राज के गाना आवेला और गाना हाईलाइट होकेला। लेकिन पावर स्टार पवन सिंह के साथ गाना आओ और मार्केट में ना बजो, ऐसा तो होइए ना सकेला। तो भाई के सुनले बा पवन सिंह के गाना कमेंट में जरूर बताइए और वीडियो को जरूर शेयर करिए। जो गाना के नाम है कजरा मोहब्बत वाला, जो कि हम भोजपुरी चैनल से आई बा, तो तारा एक बार जरूर सुने के चाहिए। मात्र 8 घंटा में 3 मिलियन क्रॉस कर गया पवन सिंह के यूट्यूब पर व्यू। नहीं खे होकर विश्वास तो जाके एक बार यूट्यूब पर देख ला। पवन सिंह के हम भोजपुरी चैनल से आई बा कजरा मोहब्बत वाली। का भाई का गाना बाटे बवाल। पवन सिंह की आवाज़ भाई सीधे दिल में धसता, सीधे दिल में। केहू के बहकावा में नहीं के रहे कि पवन सिंह हई गा दिलन तो पवन सिंह हऊ गा दिलन। भाई तू लोग आवाज़ के फैन बड़ा तो आवाज़ उनको दीवाना बड़ा तो आवाज़ सुनो। उनको मतलब कुछ लोग गलत गलत टिप्पणी निकाला लगे पवन सिंह ये गा रहे हैं वो गा रहे हैं। लेकिन भाई पवन सिंह एगो बबुआन गाना गए बड़न, सबको कहता कि काहे तू गाना पर रील बनिल। तो भाई हमार जिंदगी हटे, हमार चॉइस हटे, हम जरा के पसंद करम, जरा के सुनल चाहम ओकर हम बनाई। तो कौन मतलब तारा बाटे भाई। हमार पवन सिंह की आवाज़ पसंद बा, पवन सिंह पसंद बा, उनको गाना जौन भी गए तो हम बनाई रील। ये हम कहने एगो लड़का से जौन की कमेंट के रहे। लेकिन वो सब छोड़ा, जौन गाना आइल पावर स्टार पवन सिंह के एक बार जरूर सुनी हो हम भोजपुरी चैनल से बा कजरा मोहब्बत वाली। एक में फिट रोल कैल बड़ी सुभाष श्री कर, बहुत ही अच्छा अदाकारा बड़ी। बहुत पवन सिंह के साथ तो पहले बार हम देखले बनी करके, लेकिन का अदा बा का स्टाइल बा भाई गजब। बॉस जलवा मचा दिए, धूम मचा दिए। कहर अब एकरा के कहल जाला, असली कहर इहे के कहल जाला।